तो दोस्तों कैसन बानी जा आप सभी। हम आशा करते हैं कि सारा लोग खुश और हैप्पी होता। आज हम लेके आइल बानी तुरई के सब्जी बनावे के बहुत ही आसान होगी तरीका। तो गर्मी के सीजन बाटे और तुरई के सब्जी ना बने अइसन तो हो ही ना सकेला फ्रेंड्स। तो चलिए आज के मजेदार रेसिपी देख लियल जा। सबसे पहले हम तुरई ले ले बनी, आप लोग देख सकेनी जा आधा किलो के करीब हम तुरई ले ले बनी। एकरा के हमने के गाँव में घेवड़ा भी बोलल जाला। आप लोग कमेंट करके बताएब जा कि आप लोग के गाँव में के का बोलल जाला। तो सबसे पहले एके कटिंग कर लिहल जी। तो एकरा के हम पानी से धो ले बनी और अच्छा तरीका से साफ कर ले बनी। चाकू के मदद से एकरा के काट लिहल जी। तो देख सकेनी जा हम बीच से फाड़ देले बनी। अब चाकू की मदद से छोटा-छोटा एकरा के टुकड़ा में काट लिहल जी। एही तरीका से सारा हमनी के तुरई के काट के रख लिहल जी। तो देख सकेनी जा हम कैसे काटत तनी। एही तरीका से आप लोग भी तुरई के काट लेब जा। त नेनुआ भी बोलल जाला एकरा के, घेवड़ा भी बोलल जाला और तुरई भी बोलल जाला। तो आप लोग प्लीज़ बताइब जा कि आप लोग का बोलेनी जा। तो एही तरीके से छोटा-छोटा टुकड़ा में हम काट लेले बानी। एही तरीके से आप लोग भी तुरई के काट के रख लेब जा फ्रेंड्स। आप लोग चाही त एकर छिलका भी हल्का-फुल्का उतार सकेनी जा, लेकिन इ बच्चा बाटे ए वजह से हम ऐसे ही काट लेले बानी। अब चलल जा गैस के तरफ, कढ़ाई चढ़ा देहल जा। तो कढ़ाई हम पहले ही चढ़ा देले बानी। अब एमे सरसों तेल डाल देहल जी। अब तेल के बढ़िया से गरम होखे देहल जी। जब बढ़िया से तेल गरम हो जी तब एजा हमनी के पचफोरन डाल देहल जी। अब एजा हम पचफोरन डाल देले बानी। अब हरा मरचा डाल देहल जा। अब एजा का कइल जी कि बारीक काटल प्याज डाल देहल जी। हरा मरचा के जगह पे आप लोग सूखल मरचा भी डाल सकेनी जा। अब का कइल जी कि धीमा आँच पे बढ़िया से प्याज के भून लिहल जी और तब तक भूनल जी जब तक कि प्याज के कलर थोड़ा-सा हल्का-हल्का गुलाबी ना हो जाए। देख सकेनी जा आप लोग, बीच में एकरा के चला के भून लेब जा। एजा आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स, प्याज के हम बढ़िया से हल्का-फुल्का और 2 मिनट भून लिहल जी। देख सकेनी जा एकर कलर बढ़िया हो चुकल बाटे। एही तरीका से हमनी के प्याज के भुने के बाटे। अब अच्छा तरीके से प्याज भुना गइल बा, आप लोग देख सकेनी जा। एसे ज़्यादा हमनी के ना भुनल जी, ना त का होई कि जल जाई। अब एजा हमनी के डाल दी टमाटर, जौन कि हम बारीक काट के रखले बानी। तो टमाटर के डाल के 2 मिनट बढ़िया से भून लिहल जा। बीच-बीच में एके चलावत रहल जाई और टमाटर के सॉफ्ट होखे तक हमनी के एही तरीका से पकावल जाई। अब टमाटर बढ़िया से भुना जाई तब एजा हमनी के का कइल जी कि मसाला डाल देली। तो सबसे पहले हल्दी डाल देहल जा। अब एजा थोड़ा-सा नमक डाल देहल जा। अब एजा हमनी के सब्जी मसाला थोड़ा-सा डाल देहल जा और इ पीसल घर के मसाला हटे जौन कि सिलवट्टी पे हम पीसले बानी। जैसे अदरक, लहसुन, मिर्चा और धनिया होला, सारा चीज़ के डाल के मिक्सी जार में एक बार पीस लेब जा। ऐसे का होला कि सब्जी के जौन टेस्ट बा ना बढ़ जाला और घर के जौन मसाला होला ओकर टेस्ट ही अलग होला मार्केट के मसाला से। तो थोड़ा-सा आप लोग पीस लेब जा। सिलवट्टी पे चाहे मिक्सी जार में भी थोड़ा-थोड़ा लहसुन और अदरक, लहसुन, प्याज, मर्चा डाल के हल्का-सा सरसों डाल के बढ़िया से मसाला के पीस लेब जा। अब देख सकेनी जा फ्रेंड्स, मसाला बढ़िया से भुना चुकल बा हल्का-हल्का। एमे से तेल छोड़े लागल बा। तब हमनी के का कइल जी कि जौन हमनी के तुरई के चीर के रख रहनी जा ओके कढ़ाई में डाल देहल जा। अब का कइल जी कि एके चला देहल जा। चला के एकरा के भून लिहल जा मसाला के साथ। तो देख सकेनी जा हम बीच-बीच में एके चलावत तनी, तरीके से चला लेब जा। तो अगर आज की आप लोग के रेसिपी पसंद आइल होखे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और चैनल पे पहली बार आइल बानी जा तब प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर लेब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, एकरा के ढक दिहल जी। ढकला पे का होई कि जौन इ नेनुआ बा ना पानी छोड़ दी। ए वजह से एकरा के ढक के आप लोग 10 मिनट छोड़ देब जा। अपना आपे पानी छोड़ दी। अब एजा हमनी का कइल जी कि थोड़ा-सा हम चना भिगो के रखले रहनी ओके डाल दिहल जी। अगर आप लोग के पसंद ना होखे तो ऐसे ही सिंपल बना सकेनी जा। लेकिन चना डाल के एक बार घेवड़ा आप लोग बना के देखब जा। हमरा तरीका से बहुत टेस्टी लागेला फ्रेंड्स, बहुत ही मज़ेदार लागेला। और गर्मी के सीजन बाटे और रोटी और चावल के साथ इ सब्जी के खाइब जा ना तो मज़ा ही आ जाई। काहे कि आलू के सब्जी और भिंडी के सब्जी तो आजकल बहुत ज़्यादा मार्केट में मिलता, लेकिन खाए के मन नइखे करत। आप लोग हमरा कहला पे एक बार नेनुआ और घेवड़ा के सब्जी बना के ज़रूर ट्राई करब जा। और यकीन मानी जा फ्रेंड्स, बहुत ही मज़ेदार लगी और बार-बार आप लोग यही तरीका से सब्जी बना के खाइब जा। तो एक बार हमरा कहला पे ज़रूर ट्राई करब जा और आपन अनुभव हमके शेयर करब जा। और प्लीज़ हमके कमेंट करके बनाइब जा कि आप लोग के सब्जी कैसन बनल रहल। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, बढ़िया से एकरा के हमनी के नेनुआ के भून लेले बानी। अब एही तरीका से एकरा के छोड़ दिहल जी। अब थोड़ा-सा चाही तो आप लोग पानी भी डाल सकेनी जा। अगर आप लोग के पानी ना छोड़े तो हल्का-सा पानी डाल देब जा। अब एके ढक दिहल जा, ढक के छोड़ दिहल जा। इ देख सकेनी जा एकदम हमनी के नेनुआ गल गइल बा फ्रेंड्स, इ देखी। और साथ ही साथ जौन चना बा ना उ भी बढ़िया से पक गइल बा। इ देखी कितना चटपटा सब्जी हमनी के देखे में लागत ताटे। तो आप लोग दाल वाला चना दाल वाला नेनुआ तो ज़रूर बनइले होखब जा। ए तरीका से चना के साथ आप लोग नेनुआ के सब्जी शायद कभी ना बनइले होखब जा। तो हमरा कहला पे एक बार ज़रूर ट्राई करब जे एकदम देसी तरीका बाटे, गाँव के तरीका हटे और एकदम ही पुरानी सब्जी हटे फ्रेंड्स। काहे कि गर्मी के सीजन की सब्जी है, बहुत टेस्टी लागेला। तो ये सब्जी के आप लोग चावल दाल के साथ खा सकेनी जा, बहुत मज़ा आई। तो हमरा कहला पे एक बार ज़रूर ट्राई करब जा। और देख सकेनी जा कितना चटपटा देखे में लागत ताटे कि
पूड़ी के साथ भी खा सकेनी जा, लेकिन ज़्यादातर चावल के साथ खाए में बहुत मज़ा आवेला। अब एजा आप लोग चाहें तो धनिया पत्ता एकरा ऊपर में डाल सकेनी जा और कस्तूरी मेथी होखे तो भी डाल सकेनी जा और एजा थोड़ा-सा गरम मसाला भी डाल सकेनी जा टेस्ट खातिर और ना त ए तरे सिंपल ही सब्जी के बना सकेनी जा। और बहुत ही ठंडा सब्जी रहेला फ्रेंड्स, एसे खइला से कोनो दिक्कत भी ना होला और ज़्यादातर गैस वाला जेकर प्रॉब्लम होत होई ओकरा खातिर इ बहुत ही मज़ेदार सब्जी हटे। तो आप लोग हमरा कहला पे ज़रूर बनाइब जा। देख सकेनी जा कितना बढ़िया से सब्जी के हम बना देले बानी। चली जा एगो प्लेट में आप लोग के निकाल के दिखावत तनी। इ देखी कितना मज़ेदार हमनी के आज के इ नेनुआ और चना के सब्जी बन के तैयार हो चुकल बा। त हमरा कहला पे आप लोग भी बनाई जा और आपन अनुभव के शेयर करी जा और रोटी पराठा के साथ एकरा के खाई जा। देख सकेनी जा लंच में भी बना सकेनी जा। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आइल होखे त लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा और हमरा चैनल के सब्सक्राइब कर लेब जा। तब तक खातिर बाय बाय।